সত্য ত্রেতয়া দ্বাপর কলি ও যুগপতি কলি ত্রেতয়া দ্বাপর ତିନି ଯୁଗ ଆନନ୍ଦରେ କରିଲେ ରାଜୁତି କିନ୍ତୁ ଏ କଳି ଯୁଗଟା ହେଉଛି ମାତ୍ର ମୋହର ଅସି ରାଜ ସିଂହାସନେ କରିବି ମୁଁ ଏକ ଛତ୍ର ଶାସନ 30 କୋଟି ଦେବତାଙ୍କୁ ଖଟାଇବି ଚରଣେ ମୋହର କାରଣ ମୁଁ ହେଉଛି ପ୍ରବଳ ପ୍ରତାପୀ ଯୁଗ ରାଜ କଳି ତୋର ସାହସଟା କେବେ ନହିବ ପୂରଣ জীব যায় গ্রহরাজশালী 30 কোটি দেবতাକୁ পদ তଳେ ଖଟାଇବାର ଆଶାଟା କେବେ ନହିବ ସାକାର ଏରେ ସୂର୍ଯ୍ୟ ସୁଦର୍ଶନୀ ଏ କଥାଟା କହିବା ପୂର୍ବରୁ ତୋର ମନେ ରଖିବା ଉଚିତ ଓ ହେଉଛି ଯୁଗପତି କଳି ଯୁଗପତି କଳି ଏ କଳି ଯୁଗର ରାଜା ଯୁଗପତି କଳି ଆଉ ତୁମେ ହେଉଛ ମୋର ଗୋଟାଏ ପ୍ରଜା କଳି ପ୍ରଜା ହୋଇ ରାଜା ଆଗରେ କିପରି କଥାବାର୍ତ୍ତା କରାଯାଏ এই কথাটা তুমি শিখিନ ସାନି ହଁ କେମିତି ଶିଖିବ ପିତା ଯାହାର ଗୁରୁ ମାତାଙ୍କୁ ହରଣ କରି କଳଙ୍କିତ ବିଶ୍ୱ ଦରବାରେ ତାହାର ପୁତ୍ର ଶିଖିବ ଗ୍ରହ ରାଜସ୍ଥାନୀ ନ ପାରିଲୁ ଚିହ୍ନି ମୋହି ଯୁଗପତି କରିବେ ଗ୍ରହ ରାଜସ୍ଥାନୀ ନ ପାରିଲୁ ଚିହ୍ନି ମୋହି ଯୁଗପତି କରିବେ मोरा संगे दुखी करी मंदमते मोरा संगे दुखी करी मंदमते विपत्ति हुआ ना पड़े एले कथमती थरी बा धरित्री पूर्ति मारे आनी देवी हमारा कथमती थरी बा धरित्री पूर्णिमा रे आनी देवी हमारा आई परे घर पकाई भीतर आई परे घर पकाई भीतर रुका हुआ डालता मोहि যুগপতি ধরি নিকিতি এক ছত্রবাদ করিবে মোহি যুগপতি ধরি নিকিতি এক ছত্রবাদ করিবে लाल चक्षु दिखाऊ पुणी हे ग्रह राजशाली को आज ये विश्व समाज देखिब ए जुगपति कली को किपरि हत्या करुचे ग्रह राजशाली ए ग्रह राजशाली ए कली
দেবতাଙ୍କୁ আচারু বিরুদ্ধ তোর কপাল হে বড় বন্ধ সর্বসম্মুখ হইবু বন্ধ দণ্ড অপেক্ষা কর নিবন্ধ মহারাজ কোন পারু চিহ্নে ছিঁড়ে দেলু প্রতিহিংসা বন্ধে মহারাজ কোন পারু চিহ্নে ছিঁড়ে দেলু প্রতিহিংসা বন্ধে সর্বসম্মুখ হইবু বন্ধ দণ্ড অপেক্ষা কর নিবন্ধ শোনে কালো সঙ্গে করু অছু কলি মোর নেতা নলে দেবি জালি সঙ্গে করু অছু কলি মোর নেতা নলে দেবি জালি সুমনক হেতু মূল যুদ্ধ দণ্ড অপেক্ষা কর নিবন্ধ ସୁଖପତି କଳି ଆଉ ପାଦେ ମାତ୍ର ପାଦ ଆଗକୁ କାଢିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ତୋର ସେ ପାଦ ଦୁଇଟା କାଟିଦେବା ପାଇଁ ମୁଁ ବାଧ୍ୟ ହେବି କଳି ଏ ଲଙ୍ଗଳା ଚଟିଆ ଭୋଳାନାଥ ଓହୋ ଓ ଭୋଳାନାଥ ଶିବ କିନ୍ତୁ ଏଠାରେ କାହିଁକି ଭୋଳାନାଥ ଏଠାରେ କାହିଁକି ଆସିଛି ଯୁଗପତି କଳି ଦାନବର ଅହଙ୍କାର ନେଇ ତୁମେ କରୁଛ ଦେବତାଙ୍କ ନିନ୍ଦା ତେଣୁ କମ୍ପନ ହୋଇଲା ମୋର କୈଳାସ ସିଂହାସନ ତୁମର ଗର୍ବ ତମକୁ ମାଟିରେ ମିଶାଇ ଦେବା ପାଇଁ ଛୁଟି ଆସିଛି ଭୋଳାନାଥ ଶିବ ଏ ଲଙ୍ଗଳା ଚଟିଆ ମହାଦେବ ଯଦି ଜୀବନ ପ୍ରତି ମମତା ଅଛି ଚୁପଚାପ ସ୍ଥାନ ପରିତ୍ୟାଗ କରି ଚାଲିଯାଅ ତା ନହେଲେ ଏ ଗ୍ରହ ରାଜ ଶନି ସହିତ ତୁମକୁ ମଧ୍ୟ ମୁଆଦି ହତ୍ୟା କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ହେବି ବାଧ୍ୟ अरे शनि ओटे शिष्य मोर जाणती विश्व ए भोलानाथ शिव थाऊ थाऊ शनि को स्पर्श करने को चेष्टा कले त्रिशूल फाड़ फाड़ कर फोपाड़ी भी तोते जमर भुवन हाँ हाँ फोपाड़ी भी तोते जमर भुवन लंगल पिंगल निशाखिया महादेव महाकाल न जाणु बच्चर मृत्युंजयी महादेव प्रभु महाकाल न जाणु बच्चर मृत्युंजयी महादेव खोलिले नयन लिभिब तसिन पकी बुटी परा भव वृथा कटाक्ष करी
वृथा कटाक्ष करी मरण को नेउ छुआ डरी रे वृथा कटाक्ष करी भोलानाथ अरे शनि मोर शिष्य जानती ए विश्व नवग्रह मध्य श्रेष्ठ गर्भरे बर्बर होई बचर निजकु करिलु नष्ट दुष्टपण आचरी शनि संगत हेबु कि शरीर दुष्टपण आचरी अरे चुकपति बड़ी नेत्र करी नाली न मानिलु चराचर चुकपति बोली नेत्र करी नाली न मानिलु चराचर मम द्रुजति सुळे मथा काली भिंगिबी महासागर रही पंडित जन बसी देखंतु कहे सोमनरे रही पंडित जन महादेव आई करी ओ भक्तादि तुम्हारा शक्ति को करीबी परीक्षा अथैव प्रस्तुत प्रभु ए कौन कर प्रभु जानी शुणिए सुंदर सृष्टि को पुणी ध्वंस कर नारायण नारायण ध्वंस हो जाऊ वर्षे नारायण नारायण सन शून्य हो जाऊ स्वर्ग मर्त्य पाताल भुवन प्रभु किंतु काहे प्रभु माने तुमरा की दोष कर नारायण नारायण नाय देवर्षि नाय दोष कहार नुहे देवर्षि नारायण नारायण दोष होउछि जुगपति कलिर नारायण मने नारायण मने करिछि संकल्प 33 कोटी देवता को खटाइबो चरणे ताहार नाय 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 नारायण शिवादय ग्रहराज शनि कलिर स्वप्नटा केबे साकार हेबनी साकार ए सूर्य सुत शनि ए कली तो तारादि मारिबु शनि तो आते मारिबु मन मन हे धर्मानंदन जुगराजन ध्वंसन कर विधान मन मन हे धर्मानंदन जुगराजन ध्वंसन कर विधान बाबू रे ध्वंसन कर विधान हेले तुम्हें काली छूटी जीवा जाली हेले तुम्हें काली छूटी जीवा जाली काली होई बे उछना बाबू ध्वंसन कर
ଧରଣୀ ଆହି ସୁଳ ପାଣି ନେତ୍ରରୁ ଝରାଇ ବାରି ହୃଦ ମୋହେଲା ବିଦାରି ପ୍ରଭୁ ମନ ଚାଲେ ବସି ପହଞ୍ଚିଲି ଆସି ଛାଡ଼ି ବୈକୁଣ୍ଠ ପୁରୀ ପ୍ରଭୁ କଥା ମୋର ଗଲା ଘୁରି ଦେବାକୁ ସାନ୍ତନା ଆସିଥିଲି ସିନା ଦେବାକୁ ସାନ୍ତନା ଆସିଥିଲି ସିନା ସାନକୁ ଆମର ମାନ ବାବୁ ଫସଲ କର ବିଧାନ ବାବୁରେ ଫସଲ କର ବିଧାନ ଛାଡ଼ିଦେବ କରମতি আহে যুগপতি ক্রোধ করি সমরণ জগত ঘোষিব গুণ জয় দেবর্ষি জয় বসির জগতি কর রাজনীতি সঙ্গে ঘেনি প্রজাগণ रहु तुम राजा पाण कहई सुमन विभु पद ध्यान कहई सुमन विभु पद ध्यान संकट हेउ मोचन बाबू ध्वंसन कर विधान बाबू रे ध्वंसन कर विधान देवर्षि केवल तुमरी पाई नारायण नारायण केवल तुमरी पाई आसी चुकपति पाई गले रखी नहिले समग्र जन समाज देखी थांता ए भोलानाथ शिवर शक्तिटा केड़े भयंकर हाँ हाँ केड़े भयंकर ए लंगोला महादेव आसुछे जुगपति कली आसुछे मो सर्प परे मने रखी थिबो अन्य को अंगुठी देखाइबा पूर्वरु निज आड़को 3 गोटी अंगुठी प्रश्न करी थाए हाँ हाँ प्रश्न करी थाए कारण ओ देव देव महादेव महाकाल लंगोला चटिया महादेव नाई ए जुगपति कले हिमाचले ग्रहराज सले तोहर संकल्प केबे नही पूरण असुची असुची जुगपति कले एरे सत्य सदसने नाई मने रखी कले जदि देवता विरुद्धे उठाइब अस्त्र से दिनटा हेब तोहर शेष दिन ना थिब बाउंश ना बजिब बंशी नारायण नारायण
ଓ ମଧ୍ୟ ଯୁଗପତି କଳି ସତ୍ୟ ଧର୍ମ ନ୍ୟାୟକୁ ମୁଁ ନଦୀ ଆଶ୍ରୟ ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଯିଏ କରେ ଅନ୍ୟାୟ ଅଧର୍ମ ଅତ୍ୟାଚାର ତା ଉପରେ ଥାଏ ମୋର ଶୁଭ ଆଶୀର୍ବାଦ ନାରାୟଣ ଆଉ ଯିଏ ସତ୍ୟ ଧର୍ମ ନ୍ୟାୟରେ ଚାଲିଥାଏ ପଥ ମୋ ତାକୁ ଚାପି ଥାଏ ତଳକୁ ତଳକୁ ନାରାୟଣ ସତ୍ୟ ଧର୍ମ ନ୍ୟାୟକୁ ମୁଁ ନଦୀ ଆଶ୍ରୟ କାରଣ ମୁଁ ହେଉଛି ପ୍ରବଳ ପ୍ରତାପୀ ଯୁଗପତି କଳି ନାରାୟଣ ନାରାୟଣ ମୁଁ ମଧ୍ୟ କଳିଆ ନାରଦ କଳି ନଥିବା ସ୍ଥାନରୁ କଳି ସୃଷ୍ଟି କରି ସୁନ୍ଦର ରହି ମଜା ମାରିଥାଏ ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଏ ହେଉଛି ଠିକ ଉପଯୁକ୍ତ ସମୟ ଅତି ଶୀଘ୍ର ଯାଇ ପହଞ୍ଚିବା ସେଇ ଗ୍ରହରାଜ ଶନିଙ୍କ ନିକଟରେ ଆଉ ଶନିଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରବେଶ ବଜାଇବା ଏ କଳିର ବିଳାସ ଆଉ ତାପରେ ଶନି ଆଉ କଳି ମଧ୍ୟରେ ଲାଗିବ ତୁମୂଳ ସଂଗ୍ରାମ ଆଉ ସର୍ବପରେ ଆମେ ରହି କହିବା ନାରାୟଣ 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 ତାପରେ ବୈକୁଣ୍ଠପୁରରୁ ବିଷ୍ଣୁ ଯଶୋବତପୁରରୁ ବ୍ରହ୍ମା ଆଉ କୈଳାସ ଦେଇ ଆସିବେ ଭୋଳା ଠାକୁର ତିନି ଠାକୁରଙ୍କର ଅପୂର୍ବ ମିଳନ ଦେଖି ନେତ୍ରକୁ ମୋର କରିବି ପବିତ୍ର କାହିଁକି ନା ନାମ ପରା ମୋର କଳିଆ ନାରଦ କଳିଆ ନାରଦ ମୁନି ମତେ କେ କରି ପାରିବା ତୁନି ମୁହିଁ କଳିଆ ନାରଦ ମୁନି ମତେ କେ କରି ପାରିବା ତୁନି হরিণ কূট আরে